कोटि खजाना दरिया साधां बिना निवण कुण तिरियई। जय हो। अमर हो जाओ, बहुत बढ़िया। ये निवण परोसी चांद सूरज ने सकल उजाला करियई। ये घणो निवण रे सत री संगत में घणो निवण रे। ये जिण में भेंट सुधरिया साधां बिना निवण कुण दियई। जय हो। निवण करो जी अलख पुरुष ने होई इंदर को लरियई। एक बूंद रा सकल पसारा, एक बूंद रा ये नीर निमाणा में भरिया साधां बिना निवण कुण तिरियई। ये आधा वे सो अबल के जी पूरा पूरण भरियई। ये गुरु शरणे मारी लिख मोजी बोल्या, गुरु शरणे मारी लिख मोजी बोल्या। ये भजन कर्या सोई तिरिया साधां बिना निवण कुण तिरियई। जय हो। बोलो राम जी महाराज की, लखदातार की, सुरजना जी महाराज की, अनंत कोटि संत महापुरुषों की। जय नाम राम जी रो लो जयकारो लगाओ जका जुगो जुगे जियो। भगवान आज खाटू श्याम जी रे जागण में मौको दियो। अठे बैठ आपां चेतो नहीं करियो तो पछे आयो यूं ही गयो। हाँ? संत लिखमीदास जी महाराज आपारे भारत के मांयने, राजस्थान के मांयने नागौर जिला और नागौर जिले रे मांयने चेनार, चेनार के मांयने बड़की क्षेत्र, विक्रम संवत 1807 आषाढ़ की पूनम को संत लिखमीदास जी को जन्म हुयो सोलंकी माली परिवार में। राम राम वीर जी, आओ, आओ, बहुत बहुत धन्यवाद। आज आपरे घणे गांव में आणे रो सौभाग्य मिल्यो और कल रा भी जा रह्या, बार वीर जी सत्संग कराया, लेकिन आज अठे आणे रो सौभाग्य मिल्यो, बहुत बहुत धन्यवाद। लिखमीदास जी महाराज बड़की क्षेत्र के मांयने आषाढ़ की पूनम को जन्म हुयो। पिता को नाम सजना रामाजी, रामाजी रा टीकाजी, टीकाजी रा हेमाजी। गुरु खींवजी महाराज को लिखमीदास जी के शब्द लाग्यो और अण बे हुयो जणा बे आ बाणी लिखी के संसार के मांयने आया हां तो हमेशा निमण राखजो। क्यों के निमण बड़ो संसार में और नहीं निवेशो नीच, लेकिन धाराओं पर्वत कट जावे, लेकिन निमण के कारण गूंदलो रेवे पाणी के बीच। हाँ? ई वास्ते लिखमीदास जी हमेशा नम्रता बताई के नरमाई राखो। नरमाई में नफो घणो, कड़ाई में कांटा। कड़ाई राजा रावण करी जणा राम जी काढ़िया चोखा आंटा। हाँ? क्योंकि सजना, 1 मिनट के लिए विचार करो, लिखमीदास जी आ राम राम आपां ने बतायो कि आ राम राम करां आपां जुकर घणाई तो चाहे कोई सगा प्रसंगी मिल जावे, इरे मांयने कितो नफो है, क्योंकि दो ने दो मिले बणी चार और बणे 20 की जोड़, इरे 64 कला खिले जणा मिले 7 करोड़। दो हाथ जोड़िया, हामलो ई रामा सामा करे, राम राम सा, राम राम सा, पछे हाथ मिलावे, जणा दो आपरा हाथ, दो ही हामलो मिलावे, जणा बणे चार। ए 10 आपरी आंगलियां, 10 ही हामलो राम राम कर हाथ मिलावे, जणा आ बणे 20 की जोड़। 64 कला सजना काई, रामा सामा करे जको हंस रामा सामा करिया करे, राम राम सा, राम राम सा, मुंडे रे मांयने दांत दिखे 32। 32 ही आपां का अर 32 ही हामलो हंसे, जणा 64 कला खिले जणा मिले 7 करोड़। 7 करोड़ सजना काई, आपरे मनुष्य के शरीर के ढांचे का रूंगता है जका ए 3.5 करोड़ है। 3.5 करोड़ ही आपां का अर 3.5 करोड़ भगत ने भगत मिले जणा मिले 7 करोड़, है 3.5 करोड़। और भगवान की कृपा यदि विश्वास नहीं हो तो सुबह ऊर्जा में बैठ, आज नहीं कल हरू कर दीजिए, हैं? क्यों? क्योंकि पहले जेड़ो प्रेम हमेशा कोनी रेवे, नेम धर्म थारा थाना कोनी रेवे, बरसोड़े री बाट बटाऊ बीरो केवे, और काचे धागे ताणो तणियो, तणिया पहली टूटे, अरे ओछे दिल रा नाडिया बे बरस्या पहली टूटे। तुलसी इस संसार में धरा देखी दोई, यदि धन की प्राप्ति है तो धर्म कर लीजो, और मुक्ति की प्राप्ति है तो बैठ भगवान के नाम का सुमरण हो। अठे आपां ने दोनों चीज मिल रही है। अठे भगवान को भजन हो रियो है और सजना मुक्ति रो रस्तो। अठे आपां 100 रुपया, 200 रुपया गायां रे नाम दे रिया हां, ओ सजना अठे धर्म हो रियो है। हैं? ओ धर्म हो रियो सजना, अठे आपां 100 रुपया चोखे मनूं देवां, भावूं देवां गौ माता रे नाम, राम जी बैठा ऊपर लेखो मांडे चार गुणा। हैं? अब आप होचो के गौणिया कठे गेला ही नीं बणावे, चार गुणा काई ठा मंडे के नीं मंडे। तो थाने आज 750 साल पहली की बात बताऊं, 80 करोड़ ने 14 करोड़ की संपत्ति आपरे गुरु पीपो जी के कहण पर दान कर दियो, लेकिन भगवान नानी बाई रे मायरो कितो भरियो। भगवान कियो रे नरसी भगत, धन्यवाद है थारा माता और पिता ने, एक गुरु के शब्द के कारण तू 14 करोड़ की संपत्ति को दान कर दियो और तू एड़ो धर्म करियो, लेकिन मैं देवे जके ने पाछो चार गुणा दिया करां। ले नरसी, ओ थारे भाणकी रे मायरो कितो, सजना 14 का 14, 14 दूणा 28, 14 ती 42, 14 चौक 56 करोड़ का मायरा नानी बाई के भगवान ने भरा था। ऐसा नरसी भगत आज देखनी चाहो तो चले जाओ सजना, उस धरा का दर्शन करनी चाहते हैं तो चले जाओ भारत के अंदर, गुजरात के अंदर, जूनागढ़ जिला, काटेड़ा प्रांत, पिता कृष्ण दामोदर दास, माता गौरी लक्ष्मी, पुत्र श्यामल दास, पत्नी जेठूबाई, लड़की नानी बाई, नानी बाई का पति बसत राई। गुरु पीपो जी को शब्द लाग्यो, नरसी संगत पीपो जी की कीनी, सुई पर बात अड़ी और 56 करोड़ का हरि ने भर दिया मायरा। आप आया खुद हरि, आ सजना सत्संग अमर जड़ी, कोई भगत लाभ लेवे जके नी खबर पड़ी है। इसलिए सजना भगवान को भजन। जणा संत लिखमीदास जी कियो, बिना निवण कुण तिरिया, आदू राय निवण पद मोटो, साध संतों की क्रिया। हैं? ई वास्ते हमेशा अचोखा संग, जेड़ो करला संग, सजना बेड़ो लागेलो रंग, जेड़ो पियाला पाणी बेड़ी भणेली आपा की बाणी, और जेड़ो आपा खावाला अन्न, बेड़ो आपा रे भणेलो मन, और जेड़ी आ देखा दृष्टि, हामी सजना बेड़ी नजर आवे सृष्टि। ओ हरि दरियाव अथंग जल भरियो, अठे पड़ियो समद में सीर, अठे हंसो बण चुग लीजिए, नाम अमोलक हीर। राम जी का गुण गाय लीजो भाई रे, जब लख ओ सुखी रेवे शरीर। पछे कलड़ा पीसतावाला ई पिंजरे रे मांयने व्यापक हो जावेली पीड़। सात सुख महात्मा बताया के किसा। पहला सुख है निरोगी काया, दूसरा सुख है घर में माया, तीसरा सुख पतिव्रता नारी, चौथा सुख है पुत्र आज्ञाकारी, पांचवा सुख सुपात्र पाड़ोसी, छठा सुख राज में पासा। और ए छह सुख मिल गया तो सातवां सुख भगवान के घर बैकुंठ में वासा। पहलो सुख सजना निरोगी काया। काया आज देखो निरोगी है जणा सजना कितो चोखो आपा मंडाण मांड्यो। हाँ? आ सजना मंडाण आपा की 2020 में कोरोना बीमारी आई बी टेम मांडण दिया? हैं? लोगां रा निरोगी कोनी। क्यों? बीमारी चाल गई। ई वास्ते सबूं पहली कोई चीज है, वो सजना सुख है तो वो है निरोगी काया। काया निरोगी है तो घर में करोड़ रुपया चाहे 2 करोड़, चाहे कितो ही परिवार है, सब काम का है। अब सजना काया ही निरोगी नहीं है तो घर में रुपया अरब पड़िया तो वे कांई काम का? जणा के पहला सुख निरोगी काया, दूसरा सुख घर में माया और तीसरा सुख पतिव्रता नारी। नारी भी पतिव्रता, क्योंकि फूली बाई भगत लिख्यो कि थारा पति ने परमेश्वर कर जाणो मारी बेना, जद थाने राम जी मिल जावेला। ससुरो जी थारा 68 तीरथ, सासू ने गंगा मैया कर जाणो मारी बेना, जद थाने राम जी मिल जावेला। आ बात भगत फूलाबाई लिखी, जका भगत फूलाबाई हुया, आपां रे भारत के मांयने, राजस्थान के मांयने नागौर जिला, नागौर जिलो 7 किलोमीटर बधाणो फांटो और 7 किलोमीटर सजना आगे मांझवास गांव, मांझू जाटां रे मांयने भगत हुया। पिता को नाम हेमजी मांझू, माता को नाम नोजी, गुरु को नाम ज्ञानी जी। जोधपुर दरबार राजा जसवंत जी ने शब्द दियो, राजा राम नाम साचो शब्द और शब्द सब कूड़। जे राम जी रो नाम नहीं लियो तो माथा पड़सी। सेवा चाल रही है। जणा लिखमीदास जी लिख्यो भाई, बिना निवण कुण तिरिया। निवण करो सबूं पहली माता और पिता। क्यों? क्योंकि माता पिता द्वारा आपां इस संसार में आया हैं। क्योंकि सजना ओ शरीर सात धातु द्वारा आपां को शरीर बण्योड़ो। इरे मांयने चार तो धातु है माता रा, तीन है पिता का। चाहे हाडको है, चाहे मांस को है, अइयां कर ओ सात धातु शरीर बण्योड़ो, इरे मांयने चार धातु माता रा, तीन पिता रा। एक सजना मां रो हेलो है, जणा हगळूं ज्यादा आपां ने माँ याद आया करे। कुणी पर लागे तो आपां कांई केवां, होई मावड़ी है, इयां कदे ही कोनी केवां, होई बापड़ा रे। क्यों? क्योंकि एक माँ तो एक सजना माई है। एक तो सजना जन्म देवण वाली माता, एक तो धरती माता, एक गौ माता। आरो ऋण सजना आपां कदे उतारी कोनी सकां। क्यों? क्योंकि गौ माता के खातर तेजो जी महाराज हुया भारत के मांयने, राजस्थान के मांयने, नागौर जिला 15 किलोमीटर खरनाल गांव, धोलिया जाट, विक्रम संवत 1130, माघ शुक्ल पक्ष चौदस, बार गुरुवार, पिता ताड़ जी, बोईतरा जी, नरपाल जी, उदयराज जी, माता रामकुमारी बेन राजल, गौ माता के खातर अपने प्राणों की आहुति दे दी। जणा महात्मा लिख्यो, जननी जणे तो ऐसा जणे, भगत दाता के संत न के कोई सूर, नहीं तो रहीजे बिन जणी, थारा मती गमाजे नूर, अमर हो जाओ। हाँ? जणा लिखमीदास जी कियो, निमण करो माता पिता ने, उतपुत पालन करिया, निमण करो सजना इण धरती माता ने, जिण पर आपां पगलिया धरिया। ये धरती माता ने भी निमण है। क्यों? 23 घंटा 56 मिनट और 4.9 सेकंड के मांयने एक गिड़को काढ़ दे, लेकिन सजना धिन माता धिन धरती, तने कदे ना देखी फिरती, तू बड़ा बड़ा ने गिड़गी है, धिन माता धिन धरती। इरे बड़ा रे मांयने होचां तो सजना रावण बढ़कर कोई हो, हैं? आपां री नजरां रे मांयने हो गई। आज सजना कने लाख रुपया, 2 लाख रुपया हो जावे ना, जणा आपां घणाई तो रामा सामा करनी छोड़ दां, हैं? खंडावण करना पैसा की। लेकिन सजना, चाहे कितो ही रुपया हो जाओ, चाहे कितो ही पैसा हो जाओ, लेकिन आप मन के अंदर कभी अभिमान मत लेके आओ कि म्हां कने कांई ढूंढालो तो यो सांवरो गिरधारी। हैं? जणा वो धन सजना दिन दिन चौगणो बढ़्या करे, परिवार के मांयने सुख शांति बण्या करे वे। आज सजना 1 मिनट के लिए विचार करो, त्रेता युग रे मांयने रावण कने सोने की लंका ही। हैं? चार युग, सबूं पहले आयो सतयुग, 17 लाख 30 हजार वर्ष रो आयो सतयुग, फिर बाद रे मांयने त्रेता युग, 12 लाख 96 हजार वर्ष को आयो त्रेता युग, फिर बाद में आयो द्वापर युग। ओ श्याम जी द्वापर युग रे मांयने, द्वापर युग यो 8 लाख 64 हजार वर्ष रो आयो द्वापर युग। ओ कलयुग है सजना, 4 लाख 32 हजार वर्ष रो ओ कलयुग है। लेकिन कलयुग में महापुरुष आपां ने एक बात बताई है कि कांई, कलयुग केवल नामी अधारा, सुमर सुमर नर उतरो पारा। कलयुग केवल नाम अधारा, सुमर सुमर नर उतरो पारा। पारा। ई वास्ते मैं हाथ जोड़ निवेदन करूं युवा पीढ़ी ने, बड़ो अच्छो मने सौभाग्य मिलियो आप जैड़ा सजन महापुरुषां रा दर्शन करने का। क्यों? क्योंकि सजना जगह जगह जावां तो बीड़ी सिगरेट हर जगह देखां, लेकिन सजना आपने धन्यवाद दूं। एक तो मैं मारी समाज रे मांयने जागरण देने गयो पीपाड़ सिटी के अंदर, वहां मैंने एक कोई कभी किसी को बीड़ी पीते हुए नहीं देखा। मेरी पहली सत्संग थी वहां, हैं? कोई बीड़ी पीवता नहीं देख्या। आज अठे आया हां, तो ही भगवान की कृपा के अठे घणकरा पिए ही कोनी बीड़ी, कुछ नहीं। मैं बहुत बहुत धन्यवाद दूं। ई नशों सजना हो सके जद तांई आपने वचित रहणो, क्योंकि सजना ई नशों वचित रेवां, आपणी आ काया निरोगी रही, क्योंकि काया माया पावणी रे और कन्या घरे होई, ए राख्योड़ी रेवे नहीं, उठ चले पथ कोई, मना मुख राम रटीजे रे, ओ पड़्योड़ो जस क्यों ना लीजे। हाँ? जरा लक्ष्मीदास जी कियो, निमण करो अन्न देव ने, जिनसे आपां ओदर भरिया, और निमण करो गुरु देव ने, आपां रे घट में उजाला। गुरु सजना किने किया करे? गुरु भांत भांत का हुया करे सजना। एक तो बाजो बजाणो हिकावे, बे भी आपां रा गुरु है। एक सजना बार कैसियो बजाणो हिकावे, ऑर्गन, ए भी गुरु है। भांत भांत का गुरु हुया करे। पहला गुरु हुए माता और पिता, रिज विज का दाता। दूजा गुरु मंझा नाई, आपां रो गर्भ मासू बंधन छुड़ाई। तीजा गुरु ने धरिए नामा, ले ले नाम पुकारे ग्रामा। चौथा गुरु ने शिक्षा देवी, इण जगत व्यवहार की रचना कीनी। पांचवा गुरु विष्णु ने कीना, राम नाम का सुमरण दीना। छठा गुरु ने भरम सब तोड़ा, अनेकों से तोड़ एक संग जोड़ा। सातवां गुरु सत नाम लखावे, और पहुंचा धाम बहुरी कोनी आवे। ए सात गुरु संसार में सब सतगुरु के आधार। केवे कबीर सुनो भाई संतां, हो जावे आपां रो बेड़ो भव सूं पार। पार। हैं? ए वास्ते सजना बच्चा ने हमेशा छोटा छोटा टाबरां ने माता बहना ने निवेदन करूं, बेटा, हिकाओ के बेटा कहणो राम राम। हैं? आ राम राम की परिपाटी धीरे धीरे भूल रिया है। हैं? माता बहना छोटा छोटा टाबरां ने रामा सामा तो हिकाओ कोनी के बेटा के अंकल जी ने के टाटा बाय बाय, आज रे बाद थारो रे मारो रिश्तो है को। हैं? ए वास्ते सजना संस्कार लागू करना पड़ी। हैं? पहली जागरण सत्संग रे मांयने जावता तो सजना पुचकारी रे मांयने सब्जी राम, पूड़ी राम, लापसी राम, हैं? हर चीज में राम जी को शब्द हो। आजकल कठे आपां हुणां? भांत भांत जगह जगह में जावां, भांत भांत का पुचकारा आवे। कांई हरसुख जी, दो चमचा गूंद पाक टेक दूं, हैं? दो चमचा सब्जी टेक दूं। अठे तो और सजना भळे जी के एक जगह जागरण दऊ ने गियो, एक भाई जी मोटो वारो बगोलो लिया, यहाँ कांई हरसुख जी दो पुड़िया मेल दूं। मैं कियो जीवता री मेली, आ पुड़िया कद मेले, हैं? दूजोड़ा भाई जी आया के हरसुख जी ने पाणी दे दे, मैं कियो वा दे दिया। हैं? जीवता नी देवो, हैं? ई वास्ते सजना आपां की बाणी सुधारो, बाणी ऐसी बोलिए, मन का आपा खोई, औरन को शीतल करे, पहले आपो शीतल होई। ये पहले मन अपना परमोदो, पछे पाउंडो दीजो। आ भक्ति मन भावे तो कीजो। जे ओ सजना आपां रो मांयलो मन ही कियो नी माने, तो दोष श्याम जी ने मती दीजो। हाँ? के जागण में गया फायदो हुयो कोनी, वे कठूं बैठा घणी जागण में, हाँ। अरे भाव है जो सजना है घरे, तो सजना कोई लेणा है न कोई देणा। आ राम नाम री औषधि, इने खरी नीत सूं खाई, अंग रोग व्यापे नहीं रे मां रोग मिट जाई। आ राम नाम री औषधि, इने खाया खर्चा नी खूटे, इने सजना रात का अंधेरे में चोर ही कोनी लूटे। जणा लिखमी दास जी लिख्यो के निमण करो गुरां देव ने, गु नांव अंधकार को, रु नांव प्रकाश को, घट में अज्ञान रूपी अंधेरो हटा और ज्ञान रूपी प्रकाश करे, वो तो होता है गुरु। नहीं तो गुरु घणे ही हुए, गुरु लोभी ने चेला लालची, रिल मिल खेले डांव, तेरे दोनों हाथ ही डूब जावे, बैठ पत्थर की न्याव। न्याव। वे गुरु ही कांई काम का। गुरु गांव रे मांयने आया, 10 एक साल को चेलो बणायो। सजना गांव बारे निकला चेले ने लेर, तो एक तालाब रे मांयने रींचड़ो तिरियो, रींचड़े को हरीर हगळी है जको पाणी रे मांयने खाली बाल बाल ऊपर दिखे। गुरु महाराज चेले ने कियो, रे चेला, ओ तालाब रे मांयने कांई मामलो है? चेलो लई टाबरियो कियो, गुरु महाराज, म्हारे आईडी हूं कामण है कम कम 1700 रुपया की। अरे गुरु महाराज कियो, चेला जणा तू जा आ कामण लिया, आगे हियाळो आवे, आपां रे काम आई। अब सजना कामण को नाम लियो और चेलो कियो, गुरु महाराज, टाबर ही हूँ, हाल तो मने तिरणो आवे कोनी, आज कामण आ थे लियो, हमके कोई हुई जणा हूँ लिया। वो तळाव मोटो घणो है। अब गुरु महाराज झोली झंडा दिया चेले ने, अरे चोखी तरह देखो तळाव रे मांयने गया है, तिरता तिरता सजना रींछ रे हाथ घालियो जा, अरे रींछ रो हाथ पकड़ लियो। अब एकर तो गुरु महाराज आप कानी खंचीजे रे, एकर रींछड़ो खांचे आप कानी। चेलो पाळ माथे ऊभो जाके मन में विचार करियो रे, कामळ भीजगी रे हुगी आ भारी। अब गुरु महाराज खंचे कोनी, कणी तो गुरु महाराज आप कानी खांचे रे, कणी कामळ आप कानी खांचे, वो मामलो कांई। आधा घंटे ताईं तो चेलो ऊभो रियो, आधा घंटो चेलो हेलो पाड़ियो, गुरु महाराज, कामळ भीजगी रे भारी हुगी, नहीं आवे तो कीं कोनी, बठे रेण द्यो, थे तो पाणी ऊं बारे आ जाओ, कठी हरदी जुकाम लाग जाए, आपां ने आगे गांव हालणो है। गुरु महाराज कियो रे चेला, कामळ ने छोड़्यां ने तो आधा घंटो हुयो, आ कामळ तो मने कोनी छोड़े, पकड़्यां बैठी है। कियो कांई हुयो? कियो होणे कांई है चेला, केरा में खरबूजा ढूंढा, आकड़ा में आम, अर आपां माया में अळूझगा, अब कोनी मिले राम। राम। हैं? और संतों ने लिखा, गुरु कैसा? गुरु ऐसा कीजिए रे जैसे लोटा डोर, गळा बंधावे आपरा, नीर पावे झिकोर। गुरु ऐसा मत कीजिए जैसे झाड़ी बोर, ऊपर लाली प्रेम की, मांयनूं बड़ा कठोर। गुरु कहीजे जाण रे पाणी पीणो छाण, जद बात मिलेली राणो राण, नहीं तो रे जावेली खेंचा ताण। हाँ? जणा लिखमीदास जी कह्यो, भाई, आधा वेसो अबळ के रे पूरा तो पूरणी भरिया, गुरु शरणे माळी लिखमो जी बोल्या, भजन करिया जका ई भव सागर हुई तिरिया, नहीं जका अठे फिरिया। हाँ? तो आपने, क्योंकि श्याम जी महाराज को जागण है, तो आपने बताऊं कि श्याम जी कियां हुया अर कठे हुया अर कुण हा, पूरो आपने इतिहास के साथ कथा सुणाऊं। भाव लगा सुणजो। और महात्मा लिखे हैं, जिंदगी जब तक रहेगी फुर्सत ना मिलसी काम से, कुछ समय ऐसा निकालो प्रेम कर लो राम से। सजना, खेल तमाशा में जावे, बठे पूरी रात गमावे, लेकिन हरि भजन में आवे जणा नींद घणेरी आवे। मना तू भूल्यो जावे, लेकिन सतगुरु जी समझावे, थारे समझ कोनी आवे। ई वास्ते म्हारे कहने को मतलब है, भगवान की कृपा हूँ आपां चोखी तरह जागण रे महीने बैठा हां, तो आपां रो ध्यान श्याम जी के प्रति होणो चाहिए। हर चीज ने ध्यान लगा आपां सुणां जणा आपां ने ध्यान पड़े। और सजना बातां चीतां कर, क्योंकि के तो तिल कोरा भला, के लेणो तेल कढ़ाई, अध बिचली कूलर भूंडी, बा दोनां कानी हुई जाई। हैं? तो सजना, आ बात है द्वापर युग री। द्वापर युग रे महीने कैरव पांडव सबने ध्यान में हुया। हाँ? और कैरव पांडव हा जका काका बाबा का भाई हा। हाँ? बियां मासोईया, बियां काका बाबा भी। राम भरोसे 100 रुपया, बहुत बहुत धन्यवाद, देता रहिजो। अब सजना कैरवां पांडवां रे सबने ध्यान हो के बीच रे महीने जमी को जोड़ चालतो। पांडव हा जका धर्म के रास्ते पर चालता और सजना कैरव हा जका अनीति करता, अधर्म के पर चालता। और संत महापुरुष लिख्यो है, अनीति से जाते राज तेज और वंश, तीनों ताला दे गया कैरू, तीनों ताला दे गया रावण कंस। तो सजना, एक बार कैरव हा जका पांडवां रे वास्ते एक महल बणायो, जको लाख ग्रह को महल है। कैरव मन में विचारी, ध्यान लगा सुणजो सजना, आपने सब बात बताऊं, श्याम जी किकर हुया, कुण हा, आ कथा ध्यान लगा सुणो जणा आपने ध्यान पड़ी। तो कैरव हा जका मन में विचार करियो कि आपां पांडवां रे वास्ते एक एड़ो महल बणावां, जके रे महीने पांडवां ने आपां भेजां घूमने, अर पांडु जियां ही महल रे महीने बड़ी और आपां लारूं आग लगाई दे। अर पछे आपां रो जोड़ मिट जाए, ई धरती का धणी हा जका आपां हुई जाए। हाँ? तो सजना देखो, महात्मा लिखे है, अरे देव बड़ा बलकारी श्याम जी, देव बड़ा बलकारी। ए खाटू महीने आप बिराजा, खाटू महीने। ये ध्यावे नर ने नारी श्याम जी, देव बड़ा बलकारी। जय हो। जय हो। देव बड़ा बलकारी श्याम जी, देव बड़ा बलकारी। खाटू महीने आप बिराज्या, ध्यावे दुनिया सारी। अब सजना केरू मन में विचार करियो के मेल बणाओ एड़ो, जके रे महीने एड़ी चीजां काम में लो के सबूं ज्यादा आग पकड़े जकी। कियो आग किसी चीजां पकड़े? दुर्योधन कियो आग तो पकड़े के लाख लो ज्यादा काम में, के घास फूस लो। ए सुंदर बड़ो सजना देखो मेल बणायो। और सजना पांडवां रा हितैषी कुण हा? विदुर जी हा। हाँ? अरे केरवां रे देखो कपट कमायो रे लाखां रो एक। लाखां रो एक मेल बणायो रे, लाखां रो एक। विदुर जी सलाह रे बच्चां री, ई सलाह ने सुणजो म्हारी रे। हे देव रे श्याम जी बड़ा बलकारी, खाटू रे मईने मेलो भारी रे। जय हो। जय हो। बोलो लखदातार की, सुरजननाथ जी महाराज की, बोलो राम ओ राम रस मीठो मीठो रे, इने कोई पिए संत सुजान। के जागे कोई रोगी भोगी, के जागे कोई सोर। अरे के कोई जागे भगत राम जी रा, ज्यांरे लगी श्याम जीव डोर। हरि रस मीठो मीठो रे, इने कोई पिए संत सुजान। हैं? ओ राम रस मीठो मीठो, इने पिए कोई संत सुजान। हैं? ई राम रस ने पियो मीरा माई, सजना मेड़तो गांव को जाई थी। हैं? मीरा ने पूछ्यो कोई नशो, मीरा कियो, मैं अमली हरि के नाम री, मोये बायड़ घणी आवे, और नशा रो काई कीजिए, वो तो चढ़े रे पाछो उतर जावे, लेकिन ओ अटल नशो है राम जी रे नाम रो, ओ जस बाई मीरा गावे, अरे ओ नशो करे जको सीधो अमरापुरी जावे। जावे, जका रा संत महापुरुष गुण गावे, जको अठे भाई पाछो 84 में क्यों आवे। आवे। ऐसी भगत मीरा भारत के मईने, राजस्थान के मईने, नागौर जिला मेड़तो गांव, पिता रतन सिंह, दादो दूदा जी, परदादो जोधा जी, जका जोधपुर शहर बसायो, वांरा बेटा राव बीकाजी बीकानेर जिलो बसायो। देखनो करणी माता की कृपा हूँ रविदास जी को मीरा के एक शब्द लाग्यो, बा मीरा मीर की बीड़ी होड करे, बा मीरा विष का प्याला पीगी, बा मीरा राम नाम की डोर पकड़ मीरा पार उतर गई। उतर गई। हाँ। केरवा देखो कपट करायो, लाखां रो एक मेल बणायो। केरू लाखां रो मेल बणा और पांडवां ने कह्यो, आपरे घूमण रे वास्ते मैं एक बढ़िया मेल बणायो, आप जाओ। और अर्जुन जी मन में विचार करियो के केरू तो इतना मीठा कदे आपां बोले ही कोनी। अरे। इतना मीठा कीकर बोले, काई बात है? अब सजना पांडवां रे मईने कोई अब की पड़ती ना। जना पहली तो के तो कृष्ण भगवान ने जार पूछता और के पांडवां रा हितैषी आ विदुर जी आगम भागिया। हाँ? माने हर चीज को नॉलेज हो। तो विदुर जी ने जार पांडव पूछ्यो, विदुर जी ए केरू इतना मीठा क्यों बोले के थारे वास्ते एक एड़ो मेल बणायो आ, इण मईने काई मामलो, म्हाने तो कीं गड़बड़ लागे। विदुर जी कियो, आं में तो होळा आने गड़बड़ी है। थाने केरू खत्म करने को विचार बणायो है। ई मेल रे मईने जाओ, वो मेल है जको लाख रो बणायोड़ो है, घास फूस रो बणायोड़ो है, थे मांय बड़ते लारूं आग लगावेला, आ मने पक्की ठा है। पण हाल टाइम है। विदुर जी कियो, थे होच मत करो पांडवां, थे मेल रे मईने जाइजो, लेकिन मेल रे मईने मैं एक कामदारां ने कियो के ई मेल रे मईने सुरंग बणाणी है। बा सुरंग कामदार बणाई, बा सुरंग एक हिंडम्बन नांव के वन रे मईने जावे। थे आमरे मेल रे मईने बड़ते ही बी सुरंग में जाता रहीजो और सुरंग द्वारा आगे थे वन में जाता रहीजो। अरे केरू होची, पांडव खत्म हो गया। अर्जुन जी कियो, इयां कियां होची है? पण ओ मेल चढ़ी जणा मायने कंकाळ तो कम कम होणा ही जोईजे। अरे कंकाळां बिना है जको ए कौरवां ने कांई विश्वास होई के पांडु मर गया। बी टेम रे मईने कृष्ण भगवान कियो, होच मत करो, कंकाळ हूँ प्रवेश करा दे। हाँ? अब सजना पांचू पांडु और माता कुंता देखो जी मेल रे मईने प्रवेश हुया। ए दुर्योधन कियो, अबे मौको है, अबे जको तुळी लगाओ। सजना मेल रे आग लगाई थी। अब मेल हिलगने लाग्यो तो सजना पांडवां ने विदुर जी को बतायोड़ो रस्तो हो और भीमजी क्योंकि बलशाली हा, भीमजी मोटा बी हिला ने डोडी कर और बी सुरंग रे मईने प्रवेश हुया। पांचों पांडु और माता कुंता तो आपरे सुरंग द्वारा एक हिंडम्बन नाम रो वन हो, बी वन में जाता जी। अरे केरू को मेल बळिया रे बाद रे मईने बे कंकाळ कृष्ण भगवान प्रवेश कराया और केरू राजी हुया। ओ हो हो हो, आज तो आपां ई धरती रा है जको धणियां भगड़ो ही आपां कर। अब केरू बड़ा राजी हुया और अठीने देखो भीमजी है जको साथ रे मईने आगे आगे भीमजी बेवे, लारे अर्जुन जी, नकुल जी, सहदेव जी, युधिष्ठिर जी, माता कुंता बेरिया है। माता कुंता कियो, रे बेटा बिया थोड़ो घोड़ा दियो। जणा माता कुंता कियो, रे भैया, तू बलशाली है, ओ ए वन आपां रे घर नी है, म्हे तो पांचों जणा करां आराम, अरे भैया तू राख अठे निगदाश्त। भीमजी कियो, माता कोई बात नहीं। अब भीमजी तो है तो रुखाळी राखे और देखो अर्जुन जी, सहदेव जी हुता है, माता कुंता ही हुता है, बी हिंडम्बन वन रे मईने एक राक्षस रेवतो, जके को नाम हो हिंडम्ब, और एक बीरी बेन ही जके को नाम हो हिंडिबिका। अब बेन भाई बी वन रे मईने रेवता, और अठीने देखो पांडु आराम कर रिया रे, भीमजी ऊबा पोरेदारी करे और हिंडम्ब की नजर पड़ी, मन में विचार करियो रे आज तो देखो भोजन तो आपां रे हामी आई गयो, रोजीना तो फिरता फिरता हाथ आवे, एक एक ही नहीं छह छह जणा, आज मौको ठीक है। अरे हिंडिबिका मन में विचार करियो, हिंडिबिका बी राक्षस की बेन ही, बीरी दृष्टि पड़ी भीमजी पर, भीमजी को हट्टो कट्टो शरीर देखियो और मन में विचार करियो रे ओ पुरुष कितो फूटरो है, ईं साथे तो आपां करां ब्याव जणा मामलो बणे। अब सजना देखो बेन भाई दोनों राक्षस राक्षसणी, भाई के तो कांई जची के ईंने मार परो भोजन जीम लेऊं, अर बेन के जची के यूं ब्याव कर लेऊं। हाँ? अब देखो भीमजी पोरेदारी करने खड़ा हा, अठीने देखो वो राक्षस हिंडम्ब आयो और हिंडम्ब ने आते ही कियो रे, कुण है भाई तू? भीमजी कियो, मैं भीम हूँ। है जको तो चोखो आज ठीक ही है, कणाक लोग भूखा मरिया। अब है जको मैं तो थारो शिकार करूं। भीमजी कियो, इयां कियां शिकार करी? म्हारो नाम हुण्यो ही है कि म्हारो कीं बल को तने ध्यान है? राक्षस कियो, हूँ थारे जेड़ा कई देखूं। अब देखो सजना, भीमजी के राक्षस के दोनों रे बीच रे मईने युद्ध शुरू है। अरे दोई सूरा देखो वन में लड़िया, युद्ध मचो अति भारी। हे भीमजी ने तो आयो थकेलो, भीमजी ने तो आयो थकेलो। हे राक्षस पड़ियो भारी श्याम जी, देव बड़ा बलकारी। हे खाटू नगर में गुरुदेव बड़ा बलकारी। क्या है? बोलो खाटू नरेश की, लखदातार की जय। नाम राम जी रो लो, जयकारो लगाओ जका जुगो जुग जियो। तुलसी नर का क्या बड़ा अर समय बड़ी बलवान, काबा लूटी गोपिका बई अर्जुन बई बाण। 1 मिनट के लिए विचार करो सजना, वो समय है। काले चाहे कितना ही रुपया खर्च कर दो, पण एड़ो नजारो आपां काले कोनी देख सकां। समय समय पर होत है समय समय की बात, एक समय का दिन बड़ा तो एक समय की रात। आ बात संत तुलसीदास जी महाराज लिखी, जका बहुत महान संत हुया। भारत के मायने उत्तर प्रदेश राज्य, बांदा जिला, राजापुर गांव, विक्रम संवत 1554, श्रावण सुदी सातम का संत तुलसीदास जी का जन्म हुआ। पिता आत्माराम जी दुबे, माता हुलसा देवी, पत्नी रत्नावली, ससुरो द्विवेदी। गुरु नरहरिदास जी को शब्द लाग्यो, तुलसी तुलसी क्या करो और तुलसी बन का घास। बे भगवान का भजन करिया जणा बे बन गया तुलसी दास, अमर हो जाओ। हाँ? अब देखो, दो सुरा वन में लड़िया, युद्ध मच्यो अति भारी। अरे भीवजी ने आयगो थकेलो, अब रागस पड़ गयो भारी। अब रागस के रे भीवजी रे दोनों रे बीच रे मायने युद्ध मच्यो है। और युद्ध रे मायने देखो भीवजी ने अब थकेलो आयो है। पसीने को घाणो घाण होता भीवजी मन में विचार करियो, आज तो लेने का देना पड़ जी। अब करां तो करां ही कांई। अठीने भी राक्षस की बहन है जकी मन में विचार कर लियो कि भाई यदि ये आदमी ने खत्म कर दियो तो आपां पछे फेरा के रात ले। आपां लायक तो एक ही आदमी है। बी टेम बी हिंडबक की बहन ही हिंडबिका, बा इशारो करियो, रे सूरवीर, अठे, अठे ठोक। नाभि रो नाम लियो और देखो भीमजी ने खाली इशारो, हाथ आया पर भीमजी हेंठा। भीमजी मार दो मुक्का ठोक्या, राक्षस हो लियो सा खत्म। राक्षस खत्म होते ही भीमजी देखो पाछा रवाना हुया और हिंडबिका कियो, रुक जा सूरवीर, रुक जा, जावे ही दे अबे। कि म्हारा माता कने जाऊं, म्हारा भाइयां कने जाऊं, जावे जकी तो बढ़िया ही बात है, हूँ ही हालूं थारे हाथे। कियो, क्यों? कि मैं थारा तो करूं ब्याव। भीमजी कियो लियो, कियो भाई मैं ब्याव करूं कोनी। बा राक्षसनी हिंडबिका ही जकी कियो, थारे वास्ते तो मैं म्हारे भाई ने खत्म कराई दियो। भायां की भीड़ तो भायां तणी भागे, भाई रूसे जणा पड़ोसी को मौको लागे। लागे। संत ने संत मिले जणा करे ज्ञान की बात, और मूर्ख ने मूर्ख मिले जणा के थप्पड़, नी माने तो चोखी लात, चाहे दिन हो चाहे रात, लेकिन मिले हाथों हाथ। हाथ। ए कुण जाण दे, ब्याव करूं थारा था। भीमजी कियो हाथे गिरे आई। अब देखो बी टेम भीमजी मन में विचार करियो कि म्हारे वास्ते आपरे भाई ने खत्म करायो, नहीं तो वो भाई आपां ने खत्म कर देता। पण बीने कियो देख, मैं म्हारी माता ने पूछ्या बिना मैं कीं काम करूं कोनी। अरे। तू ही भली हाथे हाल जा, और यदि माता आज्ञा दे दे तो मैं थारे साथ ब्याव कर लेऊं। राक्षसनी कियो, ठीक है, हालो, कठे माता जी? अब देखो भीमजी पसीने का घाणो घाण होड़ा खाता खाता गया, और बी टेम सजना कुंता अर बे पांडु अडीके ही हालता के बियो कन गियो, बियो कन गियो। अरे भीमजी एकदम आया, आते अर्जुन कियो रे बिया एकलो ही गियो? कियो होच मत करो, दोकला होण आळा ही। दोगला कुण है? ए लार पे जका कुण है? भीमजी आपरी माता कुंता ने कियो, हे माता, ए वन रो नाम है हिंडमवन। और हिंडमक नाम को राक्षस हो जके ने तो मैं खत्म कर दियो। वो खत्म म्हाकनूं करातो कोनो, पण आ बेन बतायो आपरे भाई रो भेद, और भेद बताया पछे आपां ने ठा है के घर फूट्या रावण। अरे। मरे रावण सजना कितो मोटो राजा हो, लेकिन भेद कुण बतायो? रावण को भाई विभीषण बतायो। बहुत बड़ो सजना राजा हो। पवन देवता झाड़ू काढ़ता, इंद्र देवता पाणी भरता, शनि जी ऊंधा लटक्योड़ा। और सजना रावण को ठरको तो ठरको ही बी टेम रे मांयने, क्योंकि आ बात त्रेता युग री है। रावण हुयो ब्राह्मण कुल रे मांयने, ब्रह्मा जी को पड़पोतो, पुलस्त ऋषि रो पोतो, विश्रवा को लड़को कैकसी, माता कुबेर जैड़ा भाई, कुंभकर्ण जैसा भाई, विभीषण जैसा भाई, मेघनाथ अक्षय कुमार जैसा लड़का, मंदोदरी जैसी पत्नी, हेमा जैड़ी सासू, सुंड जैसा नाना, मारीच जैड़ा मामा, तारका जैड़ी नानी और सुपरखा जैड़ी बेन। लेकिन अनीति हूँ जात है राज तेज और वंश, तीनूं ताला दे गया रावण केरूर कंस। अनीति का घोड़ा मैदान में थाके, विश्वास राखे जणा फल पाके। महापुरुषां रा शब्द देखो जागण में बाके, श्याम जी रा भगत किता चाके। जका ने श्याम बाबो घणे होरा राखे, नहीं जका चारां कानी ऊबा बारे घणे झाके, कोई पल्ले पड़े ने कोई। हे माता, अब आपरो कांई आदेश है? माता कुंता कियो रे भैया, आपां हां परोपकारी। परोपकारी सजना किने किया करे, पर नाम दूजो, दूजे रे वास्ते भलो करे, बीने किया करे परोपकारी। हां? कोई बात नहीं बेटा, मैं तने कहूं, तू यूं है जको ब्याव कर ले। अब देखो सजना, बी राक्षसनी हिंडिबिका के साथे भीम जी को ब्याव हुवे है। अरे भीम जी रे बेगो ब्याव रचायो ई। ए भीम जी रे बेगो ब्याव रचायो, हुई रे हिंडिबिका नारी। ए घड़ी एक में जारे जलम्यो गड़ूको, घड़ी एक में जारे। ये खुशियां छाई बारी श्याम जी, देव बड़ा बलकारी। जय हो। जय हो। जय हो। बोलो श्याम जी महाराज की जय हो। भीम जी बेगो ब्याव रचायो, हुई हिंडिबिका नारी, और घड़ी एक में ज्यारे जलम्यो गड़ूको, खुशियां छाई भारी। अब भीम जी को वो हिंडिबिका के साथे ब्याव हो जावे और देखो चारूं पांडु और माता कुंता तो कियो रे भैया, ई वन री रुखाळी अब तू करजे, क्योंकि अब थारो इरे साथे ब्याव हो गयो है, म्हे तो म्हारा आगे जावां कोई वन रे में। अब भीम जी देखो, बी हिंडिबिका रे साथे ब्याव हुया रे बाद रे महीने भीम जी रे एक पुत्र जलमे जकेरो नाम हुवे घटोत्कच। वो सजना दिन दूणो रात चौगणो बधणो हरू हुयो है। भीम जी कियो, ल्यो, ब्याव ही ऊबकड़ी में हुयो। अरे बेगा ही टाबर हो गया, अब टाबर तो बधे ही घणो बेगो है। क्यों सजना, बा एक भगवान की लीला है। और संतों ने भी लिखा है, प्रभु की लीला अटपटी रे झटपट लखी न जाय, जे झटपट लख लेवे तो हगळी खटपट ने मिट जाय। हाँ? आ राम जी री लीला अटपटी रे झटपट लखी ने जाय, जे झटपट लख ले तो हगळी खटपट ने मिट जाय। अब देखो भीमजी रे छोरो है जको मोट्यार हुयो है, घटोत्कच बड़ो हुयो, अठीने पांडु फिर गिर पाछा देखो हस्तिनापुर रे मांयने जावे और जार ही देखो माता पुरता अर्जुन जी, नकुल जी, सहदेव जी, युधिष्ठिर जी कृष्ण भगवान कने जार कियो, कृष्ण भगवान ने कियो, देखो म्हारे मांयने केरूं, कितनी बुरी बिचारी है। कृष्ण भगवान कियो, नेचो राखो, हैं? कोई काम टाइम बिना कोनी हुवे, हैं? खटाव राखो, हैं? सब काम हुई, हैं? अर्जुन जी कियो, प्रभु, इता काई म्हे एड़ा कर्म करिया जको आज म्हाने वन वन रे मांयने भटकणो फिरे। कृष्ण भगवान कियो, रे अर्जुन, सबसे पहले लिखा होता है प्रारब्ध। संत लिखियो, प्रारब्ध पहले लिखा, पीछे रचा शरीर। प्रारब्ध रे कारणे ओ दुख भोगे शरीर। कर्मां री रेखा टाल्योड़ी नाई टले, लख घोड़ा लख पालकी, लाखां पर संवरे ढुले। और हरिचंद जेड़ा राजवी, एक दिन हरिजन घर नीर भरे। कृष्ण भगवान कियो, अर्जुन, ये प्रारब्ध पहले लिखा, पीछे रचा शरीर, और ई प्रारब्ध के कारण ही वो दुख भोगे शरीर। कोई बात नहीं, केरू बुरी बिचारी, लेकिन ई सृष्टि को नियम है कि जको खोदे खाडो और बीरी एक दिन आवे आडो। अब सजना अठीने भीमजी, वो घटोत्कच बड़ो हुयो भीमजी के लड़को, जरा भीमजी आपरे बेटे घटोत्कच ने कियो, रे बेटा, तू और थारी माता तो ई वन रे मांयने रहो, हूँ जाऊँ थारा काका बाबा कने, थारी दादी कने, खासा साल हो गया है। अब देखो भीमजी बाने घटोत्कच ने छोड़ और हस्तिनापुर रे मांयने आवे, तो हस्तिनापुर रे मांयने चोखी तरह देखो, हथाई जुड़्योड़ी कृष्ण भगवान और माता कुंता और देखो अर्जुन जी, नकुल जी, सहदेव जी, युधिष्ठिर जी। और बी टेम रे मांयने भीमजी पाछा मुड़ आपरे बेटे ने कियो, रे बेटा, अब हूँ जाऊं जणा एकलो कांई जाऊं, तू ही थोड़ो हाथे हाल, जको थने है जको मिलाप कराई दूं, कुण थारे दादो है, कुण है थारे परदादी है, हगळा मैं तने मिलाई दूं। अब भीमजी देखो घटोत्कच ने ले और सजना हस्तिनापुर रे मांयने आवे। भीमजी मन में विचार करियो, छोरो हो गयो मोटो, अब ईरो कठी ठिकाणो देखणो पड़ी, क्योंकि सजना छोरा मोटा हुया पछे मायतां ने बड़ी टेंशन हो जाया करे, हैं? और बी टेम रे मांयने कृष्ण भगवान बैठा है और भीमजी देखो आते ही कृष्ण भगवान ने चरण छुया और चरण छूते ही सजना भीमजी कियो, रे बेटा घटोत्कच, पहले चरण इनके छुओ, ये तेरी दादी है, ये थारा अर्जुन दादो है, हैं? ए थारी परदादी माता कुंता है, हैं? घटोत्कच दंडोत करते ही कृष्ण भगवान कियो, रे भिया, ए कुण है? भीमजी कियो, बस आप पर भगवान की कृपा, आपरो ही है पछे। आपरो किसो? अरे भिया, तू छाने छाने ब्याव कर लियो। भीमजी कियो, भगवान, आ आपरी लीला है, ऊब घड़ी रे मांयने ब्याव हुया, ऊब घड़ी में टाबर हो गया। आ लीला सब आपरी है। तो भीमजी अभी ने लेर अठे घणा आयो भाई हस्तिनापुर में। बी टेम रे मांयने भीमजी कृष्ण भगवान ने कहने लगा, प्रभु, छोरो मोटो हो गयो, ईरे लायक ठिकाणो कोई थारी नजरां में हो तो थे बताओ। कृष्ण भगवान कहने लागा, रे भिया, ब्याव रे मांयने तो तू बुलाया ही कोनी, याद ही कोनी करिया, टाबर हुया तो याद कोनी करिया, ठिकाणा री बेड़िया मन केवे के ओ ठिकाणो देखणो, ओ किसो न्याव है भाई? भीम जी कियो, प्रभु आप तो कांई लीला चाली है, हैं? बी टेम कृष्ण भगवान कियो, बिल्कुल भाई भिया, मने ठिकाणो तो देखणो पड़ी, क्यों के कांई? अरे थारा जाया पीरे रे कंवारा, हळकी लागे मारी। जय हो, अमर हो जाओ, बहुत बढ़िया। ए थारा जाया पीरे कंवारा, हळकी लागे मारी। ए बेगो करने ब्याव रचावो, बेगो करने ब्याव रचावो। ए आवे खुशियां वाली श्याम जी, देव बड़ा बलकारी। ए खाटू महीने आप बिराजा, खाटू महीने आप बिराजा। ए ध्यावे दुनिया सारी श्याम जी, देव बड़ा बलकारी। बोलो राम जी महाराज की, लख दातार की जय। नाम राम जी रो लो, जयकारो लगाओ जका, जुगो जुग जियो। अब देखो सजना, कृष्ण भगवान कियो रे भिया, थारा जाया फिरे कुंवारा जणा हळकी लागे मारी। अब बेगो करने ब्याव रचो। भीम जी कियो ठिकाणो प्रभु आपने ही देखणो, आपरी नजरां रे मांयने ई लड़के रो ठिकाणो। कृष्ण भगवान कियो, ओ तो लारला जियां तो है कोनी, ओ बड़ो हट्टो कट्टो और बड़ो बलवानशाली है। कृष्ण भगवान कियो रे भिया, ई लड़के रो ठिकाणो एक जगह है। के कठे? भारत रे मांयने, आसाम राज्य रे मांयने प्रयाग ज्योतिषपुर एक दुर्ग है। बी दुर्ग रे मांयने एक मुर नाम को राक्षस रेवतो। और राक्षस की एक लड़की जकी रो नाम कामिनी, जकी बा कामाख्या देवी माता की बड़ी भगत ही। लेकिन वो मुर राक्षस हो जको बड़ो अलपतो हो, और कई लोगां ने बिना मतलब है जको मार खा जावतो, बीरो अत्याचार ज्यादा बढ़ गयो, जणा मने निमत अवतार ले बीने खत्म करनो पड़ी। पण बीने खत्म करिया रे बाद रे मांयने बीरी लड़की है जकी मारे आगे आयगी और बा मऊं युद्ध चालू कर दियो। हे भिया, मैं मारे सुदर्शन चक्र द्वारा बी लड़की ने खत्म करने लागो, बी टेम रे मांयने माताजी प्रगट हुया, बोला, भगवान इने आप खत्म मत करो, क्यों आने वाले समय रे मांयने आपरे कुल रे मांयने आ बहू बणेगी। वो ठिकाणो भिया मारी नजर रे मांयने है, पण वो ठिकाणो इयां तो वे कोनी। घटोत्कच कियो, भगवान कांई भी ठिकाणे रो नियम है। बी टेम रे मांयने कृष्ण भगवान कियो रे घटोत्कच, बी ज्योतिषपुर दुर्ग रे मांयने जाओ। मने बा कामिनी नांव की है राक्षसनी, बीरे साथे युद्ध करणो पड़ेला। पहली तो बीने युद्ध में हराणो, और युद्ध रे मांयने हार जावे तो बीने एक एड़ो प्रश्न पूछणो जको बा जवाब नहीं दे सके, जणा बा ब्याव करे, नहीं तो बा आज करे न कोई काल। बी टेम रे मांयने भीमजी कियो, भगवान, ओ लड़को घटोत्कच बेटो म्हारो है। ओ युद्ध रे मांयने मने विश्वास है, ओ कोई ने डाव दे को। हाँ, युद्ध रे मांयने पाछो को पड़े नी, बलवानशाली है। ओ हर चीज विद्या जाणे है, अस्त्र हो, शस्त्र हो। लेकिन प्रश्न वाली भेळिया मामलो गोलमोल वेलो भगवान, इने प्रश्न तो कोई आज आवे रे कोई काल। कृष्ण भगवान कियो रे घटोत्कच, अस्त्र शस्त्र के मांयने तू हराई देई और प्रश्न वाली बात आवे तो तू मने याद कर लीजे और मने याद करिया रे बाद में मैं थारे बुद्धि प्रवेश कराई देऊं। बस होच मत करो, ब्याव थारे पक्को हो जाए। पण पहली तू युद्ध में जीत जणा मामलो बणी। अब देखो सजना, घटोत्कच महोदय, सूर्य और बलाहक नांव का दो आपरा तीन साथी ले और प्रयाग ज्योतिषपुर जावे और देखो सजना बठे कांई बातां बणे है। प्रयाग ज्योतिषपुर जावे घड़ूको, मन में हरि रे विचारी। राम जी मन में हरि रे विचारी। ए बेगो रे करने ब्याव रचावां। खुशियां आवे भारी रे। ये देव बड़ा बलकारी रे श्याम जी, देव बड़ा बलकारी रे। बोलो लखदातार की। प्रयाग ज्योतिषपुर जावे घटोत्कच, मन में हरि विचारी। अब कामनी रे साथे आपां ब्याव रचावां जणा खुशियां आवे। अब घटोत्कच देखो प्रयाग ज्योतिषपुर जावे और अठीने देखो बी कामनी रे आगे कई नौकर काम करता, ध्यान राखता। और घटोत्कच देखो बी प्रयाग ज्योतिषपुर दुर्ग जावे और जाते ही है जको बिने पूछे घटोत्कच ने, बारे ऊभा जका कामदार हा जका, कियो रे भाई अठे केन आयो? भीम जी कियो, ब्याव करन आयो। कामदार हा जका कियो रे भाई म्हारे कहणो तू पाछो जातो रहे। कियो क्यों? कियो देख ले, ए ढिगलियां पड़ी, कंकाल ही कंकाल पड़िया, ए कई हगळा ही ब्याव करने आया। आ म्हारे कामनी जी है जका बहुत तेजस्वी है, कोई ने धारे कोनी। कई बड़ा बड़ा सूरवीर हा जका योद्धा ने खत्म कर दिया। ए हगळा कंकाल पड़िया जका ब्याव करने आवोड़ा है। अरे म्हारे कहणो तो मैं एक बात कह दूं, क्यों तू भाटो फेंके रे, क्यों मातो मांडे? घटोत्कच कियो, थे जार कामनी ने कहो, मैं ब्याव करूं, मैं लड़ाई करूं और लड़ाई रे मांयने पक्को विश्वास है हराई दूं। कामदार कहने लागा, रे भाई, अठे तो कई सूरवीर आया, तू अठे आर क्यों भाई अठे आयो और थने अठे कुण रस्तो बतायो? बी टेम रे मईने घटोत्कच कियो, थारो काम है आगे जार कहणे को, पछे मैं जाणूं और कामिनी जी जाणे। कामदार कियो, जणा भाई क्या और काई है मामलो, थारी फुर्ती घणी है पंचन की। अबार होम हुए कोनी, थारो ये ठीक है। बारे कामदार ऊबा जका जार कामिनी जी कियो, बाई जी, एक सूरवीर कोई योद्धा आयो है, आपको ब्याव करणी चावे। कामिनी जी कियो, बिने अबार पाछो भेजण को कह देणो, बिने अठे काई करी ब्याव। अरे वेड़ा घणा ही नी, ब्याव देख्या कोनी वो, एक कंकाल तंत्र। चंवरियां चंवरियां पड़ी है। घणा ही समझायो, पण वो समझे कोनी। के कामिनी जी ने आई रीस। उठ परा और घटोत्कच हूं देखो युद्ध चालू करियो, अस्त्र में शस्त्र रे मईने, दोनों युद्ध रे मईने घटोत्कच कामिनी ने हराई दी। अब युद्ध हारते ही देखो सजना, बा कामिनी कहने लागी घटोत्कच ने, हे सूरवीर, युद्ध में तो काई ठा तू मने हराई दीवी, पण अब बात आवे प्रश्न पर। कोई मने एड़ो प्रश्न पूछ जके को मैं जवाब कोनी दे सकूं, पछे ब्याव करूं, नहीं तो आपां ब्याव कोनी करां। घटोत्कच मन में विचार करियो रे, प्रश्न तो आपां ने कीं आवे ही कोनी। पण सजना वो राम जी रो हाथ ऊपर है, हैं? संत लिखियो, जिणे पर कृपा राम जी री होई, वां पर कृपा करे सब सोई। जिण पर कृपा राम जी री होई, वां पर कृपा करे सब सोई। हैं? कृपा भगवान की लिखमीदास जी पर हुई। लिखमीदास जी भजन करया, जैसलमेर के मईने सत्संग दवने गया। सजना बळियोड़ो बाग हो, लिखमीदास जी पग रखते ही सजना वो बाग हरो हरियो हो एकदम। राजा दीनू भी देखते ही रह गया कि कठे बरसात ही हुई कोनी, वो बाग इतो हरियो क्यों हो गयो? पण लिखमीदास जी ने देख्या, राजा डंडोत कर लियो। हैं? ऐसे संतां की धरती है सजना, आ राजस्थान की धरा धरती। और जसनाथ जी महाराज ने अवतार लिया भारत के अंदर, राजस्थान के अंदर बीकानेर जिला खतरेसर गांव, पिता हमीर जी जाणी, माता रूपादे, गुरु गोरखनाथ जी। और सजना 36 नियम बताया और 12 चेला रुस्तम जी महाराज हुया। दिल्ली बादशाह ने पर्चो टेकायो और सजना दिल्ली बादशाह ने घोड़ा चेकाई दिया। आज रुस्तम धोरा बाजे। हाँ। ऐसे संतों की धरती। पकड़ भणो तो साचा भणो और साचा दीजो उपदेश। फकीरा मति बिगाड़जो ओ भरत मुनि को भारत देश। क्योंकि सजना भगवान के प्रति आपां राखां विश्वास, और विश्वास राखे जणा भगवान केवे, मैं तो भगतां को दास, भगत म्हारे मुकुट की मणि, जो भजे भजूं मैं उनको, हूँ दासन को दास, जो करे सेवा करूं मैं उनकी, राखे घट में विश्वास, आई म्हारे हिया में ठणी। हाँ? विश्वास राख्यो सजना कर्मा, 5 दिन भूखी रेवी राम जी, हे भगवान थे नहीं जीम्या तो मैं ही जीमूं कोनी, मर जाणा मंजूर है। सजना छठे दिन आर भगवान ने खीचड़ा खा लिया। खायो, खायो, लूको ही खायो। ऐसी भगत कर्मा भारत के अंदर, राजस्थान के अंदर नागौर जिला मकराणा तहसील कालवा गांव, जीवण राम जी डूडी की लड़की, खोदो जी महाराज की शिष्य, पति को नाम अमरा राम जी साहू। थाली भरने लाई खीचड़ो, ऊपर घी की बाटकी, और जीम लो नंद लाला, जिमावे बेटी जाट की। जाट की। अब देखो सजना घटोत्कच के प्रश्न वालो मामलो आयो, अरे कृष्ण भगवान ने याद करिया है। और घटोत्कच काई भगवान ने याद करे रे, काई बातां। ओ सांवरा आयो, आयो, अरे सिरिया देरी बेल बल तोड़ी रे आंगणो बतिया तारिया। जय हो। देखाविया। ओ भाई मारा लीजो ही लीजो, श्याम धणी रो ही नामी, कोई खाटू रे श्याम रो नामी, कलयुग रा साचा देवता। ओ भाई मारा लीजो ही लीजो, श्याम धणी रो ही नामी, कलयुग रा साचा देवता। ए हो, अमर जाओ। राम जी आ गई, आया की भगतां री भेली भाई। अरे कई भगतां ने तारिया। बोलो लखदातार की, आशापुरा मात की, सुरजाना जी महाराज की जय हो। बहुत बहुत धन्यवाद राम सभा ने। हैंकारो लगा रिया हो, बड़ो भाव सुण रिया हो। अब सजना घटोत्कच कृष्ण भगवान ने याद करा है, राम जी आया आया थे सिरिया देखी बेल, अर बळतोड़ी अगन मूं बचिया तारिया। सिरियादे भगत हुई सजना, गुजरात के अंदर तालाड़े के अंदर जन्म हुआ था। सिरियादे को ब्याव पाकिस्तान मुल्तान रे मांयने हुयोड़ो हो, हिरणाकुश एरिया रे मांयने, क्योंकि सजना उत्तम जी की धर्मपत्नी ही राम नाम से प्रहलाद जी का कल्याण कर दिया। हाँ? प्रहलाद भगत कुण है? सजना ब्रह्मा जी का मानस पुत्र मरीचि, मरीचि रा कश्यप ऋषि, कश्यप ऋषि का हिरणाकुश, हिरणाकुश के प्रहलाद, प्रहलाद के लड़को विरोचन, विरोचन के लड़को हुयो राजा बलि, जको आपां रे जोधपुर के मांयने बिलाड़ा शहर की स्थापना करी राजा बलि, बे प्रहलाद भगत का पोता हा। 99 यज्ञ पूरा कर 100वों यज्ञ करया। बी टेम भगवान 3 पाउंडा जमी मांगी, वामन अवतार धार, 2.5 पाउंडा रे मांयने पूरी सृष्टि नाप दी, आधो पाउंडो बाकी रह गयो, बलि दे के राखी। बलि कियो महाराज प्रहलाद जी रा पोता राखां कोनी, हाथों हाथ द्यां। कियो दे कठे जगह ही कोनी, बलि कियो माथे पर धरो। नर चिंती तो धरी रेवे, हरि चिंती तत्काल। बलि जातो तो सरग में हो, लेकिन भगवान ने भेज दिया पताल। हाँ? बलि ने पताल भेज भगवान पाछा आवण लाग्या, सजना धर्म के प्रति पग चिपगियो। बलि ने कियो रे बलि जाईजे कोनी। बलि कियो महाराज अठे को राजा मैं हूँ, करो नौकरी। भगवान 6 महीना ताईं बलि के द्वारे नौकरी करी, 6 महीना ताईं लक्ष्मी जी उडीकता ही रह गया, भगवान हमें आवे, हमें आवे। बी टेम नारद जी आयग्या, हाथ में वीणो, भज मन नारायण नारायण नारायण, सिर मन नारायण नारायण नारायण। लक्ष्मी जी नारद जी ने कियो, भगवान ने गया ने 6 महीने हुया है, पाछा बावड़ी कोनी, कांई मामलो है? नारद जी के, करी कर पतो लगाओ, अब करां कांई, कोई उपाय बताओ। नारद जी कियो, करवा चौथ करो, और कांई मामलो है। माता बहना करे नी पति उम्र वास्ते। नारद जी अंतर्दृष्टि ध्यान लगायो, लक्ष्मी जी ने कियो, बलि के द्वारे बैठा है भगवान, अब आईजे कोनी। कियो जणा कांई करां? कियो बलि ने धर्म को भाई बणाओ, जणा जीजोसा ने फ्री करे, नहीं तो भगवान ने आज फ्री करे ने कोई काल। लक्ष्मी जी बलि के द्वारे गया नारद जी। लक्ष्मी जी ने कियो, थारो ठा पड़ गयो ना, थे लक्ष्मी जी हो तो धर्म भाई बणेला कोनी, ध्यान राखजो बात को, छांछा नहीं बणाणा है। लक्ष्मी जी आंख्यां में पाणी लाया, बलि पूछ्यो, थारे कांई दुख है? लक्ष्मी जी कहने लागा, म्हारे कोनी जामण जायो बीरे, कुण ओढ़ावे म्हाने चीरे, नैणा मूं ढळके नीरे, सुण ले बलि बीर रे। बलि हाथ करियो बेन, आंख्यां में पाणी कांई लावे, राखी म्हारे बांध, सजना पूनम को दिन हो। बलि के राखी बांधी लक्ष्मी जी, बी टेम सजना आपां रे ओ राखी बंधन को तिहार चालू जक दिन हुयो। बलि कियो बेन मांग, मैं थारो भाई बण्यो, कांई मांगी जकी चीज देऊं। कियो कीं कोनी मांगां, अबे तो जीजोसा ने फ्री करो। कियो थे लक्ष्मी जी हो कांई? कियो हाँ। कियो अगला चलन में लागूड़ा। हाँ? ये भगवान की लीला है सजना। घटोत्कच भगवान ने याद करिया, प्रभु आया आया सिरिया देखी बेल, बळतोड़ी अग्नि में बचिया तार दिया थे प्रभु। मने ओ प्रश्न वाळो मामलो है, ओ प्रश्न मने आवे कोनी, थे कीं करी कर मने पार करो बेड़ो म्हारो। थे सिरिया देखी बेल आया, ए थे सबरी भीलणी रे झूठा बोर खाया, पण भगवान ओ थोड़ो काम मांडो ही करतो। के कृष्ण भगवान ने कृपा करी, एकदम बुद्धि प्रवेश करी, के घटोत्कच में आई बुद्धि। अब घटोत्कच में बुद्धि आते ही कामनी ने सवाल पूछ्यो, देख, एक लड़की को जन्म हुए छोटी अवस्था रे मांयने, बीरो बाप बीने पाळ पोस मोटी करे, पण बा लड़की अणजाण रेवे, आपां रो माँ कुणी, बाप कुण है, ए बाप है जको बतावे कोनी सही रस्तो। बाप बड़ी हुया रे बाद में बो के मैं तने पाळ पोस मोटी करी, मैं थारे सागे ब्याव करूं। बाप की बुद्धि खराब हो जावे, आपरी लड़की साथे ब्याव कर लेवे और बाद रे मांयने एक लड़को जलमे भी रे, तो बी लड़के रे बो है जको नानो लागी कि बाप लागी, कांई लागी, वो कांई रिश्तो है बताओ। के कामनी होश में पड़ी, नानो ही लागे है, रिश्तो बाप वाळो ही है। इरो सही उत्तर तो आवे कोनी। बी टेम रे मांयने कामनी हाथ जोड़ लिया, मैं ब्याव करण वास्ते तैयार हूँ। अब देखो सजना, भीम जी का बेटा घटोत्कच के साथे बी कामनी को ब्याव हुए और घटोत्कच बी कामनी ने लेर पाछा हस्तिनापुर रे मांयने आवे रे बठे कांई बातां बणे है। अरे कामिनी ने जीत गढ़ू को हस्तिनापुर में आवे रे। बोलो खाटू नरेश की जय हो। कामनी ने जीत गढ़ को हस्तिनापुर में आवे, पांचू पांडु माता कुंता कृष्ण मुरारी चरणां शीश निवावे। हस्तिनापुर रे मांयने देखो अब खुशियां छाई है। ओ हो हो, भीमजी रे बेटे रो ब्याव है, भीमजी रे पोते रो ब्याव। अब देखो भीमजी रे बेटे घटोत्कच को ब्याव होणे रे बाद रे मांयने कृष्ण भगवान कियो रे घटोत्कच, कीकर मामलो रियो? घटोत्कच कियो प्रभु, आपरी लीला तो अटपटी है। मैं युद्ध रे मांयने मिनटां रे मांयने हराई दियो। पण बात पूछण वाली आई जणा मैं प्रभु थाने याद करिया। थारी एड़ी कृपा हुई, ओ ब्याव आपरी कृपा हुयो है। अब देखो घटोत्कच और कामनी रो ब्याव हुया रे बाद रे मांयने भीमजी कियो रे बेटा घटोत्कच, वो हिंडमन नाम रो वो वन है जको थारी माता है, और माता रे साथ रे मांयने बी हिंडमन वन री रक्षा करो, आप बठे जाओ। अब देखो सजना, घटोत्कच आपरी पत्नी कामनी ने ले और बी हिंडमन वन रे मांयने जावे और चौकीदारी रेवे और भगवान की एड़ी कृपा हुए जको सजना दिन बधे रात बधे और एड़ी कृपा हुए सजना घटोत्कच के एक लड़को जन्मे है, एक खाटू श्याम जी महाराज बर्बरीक रूप रे मांयने। हाँ? और सजना घटोत्कच के पुत्र हुए, घुंघराला बाल हुए और भीमजी बेरो बीरो नाव राखे बर्बरीक, घुंघराला बाल हुए। अब देखो बर्बरीक को जन्म होते ही घटोत्कच बड़ा खुशी हुए। मन में विचार करियो रे ओ ब्याव भी कृष्ण भगवान की कृपा हुयो, पण आज आपां रे लड़के रो जन्म हुयो तो ई लड़के ने ले और आपां चालो कृष्ण भगवान कने। कृष्ण भगवान जको रस्तो पकड़ाई बी रस्तो है जको आपां इने पकड़ा दे। अब देखो सजना बर्बरीक ने घटोत्कच लेर द्वारका रे मांयने जावे। अरे बर्बरीक ने ले गढ़ू को द्वारका में जावे। द्वारका में बेटो राम रो, द्वारका में बेटो श्याम रो। ये चरणां शीश निवावे श्याम जी, देव बड़ा बलकारी। जय हो। जय हो। बोलो राम जी महाराज की, लखदातार। अब देखो बर्बरीक ने ले घटोत्कच द्वारका रे मांयने जावे, द्वारका रे मांयने बेटा रो सांवरो चरणां शीश निवावे। जार डंडोत करिया। कृष्ण भगवान कियो रे घटोत्कच, ओ टाबर कीरो? ओ प्रभु आपरी कृपा हुयो है। कृष्ण भगवान हाथ में लियो, थुथकारो नाख्यो, तू टाबर बड़ो फूटरो है। लेकिन ओ म्हारे हृदय प्यारो है। हे घटोत्कच, ई टाबर को तू नाव काई राख्यो? घटोत्कच कियो महाराज, ईरा घुंघराला बाल हा, मैं तो ईरो नाव राख्यो बर्बरीक। कृष्ण भगवान कियो, तू तो कांई टाबरपंती कर राख्यो घटोत्कच, लेकिन मैं ई टाबर को नाम राखूं सुहृदय, यानी म्हारे हृदय ऊं प्यारो है। हाँ? हे भगवान, आप कोई रस्तो बताओ, वो रस्तो ई टाबर ने पकड़ाऊं। कृष्ण भगवान कहने लागा, रे घटोत्कच, थारे जी वही दिन दूणो रात चौगणो बधे। भणे तू तो घटोत्कच पाछो हिडम्बन वन में जातो रे, और मैं ई टाबर की ड्यूटी लगाऊं गुजरात के अंदर बड़ौदा, बड़ौदा के अंदर एक माही सागर है। बी माही सागर में ई बर्बरीक की ड्यूटी लगाऊं। बठे मगध देश को विजय नाम ब्राह्मण, बठे नव दुर्गा की स्थापना होयोड़ी है। बठे कोई यज्ञ करण आवेला ब्राह्मण, लेकिन राक्षस वो यज्ञ सफल होण कोन दे। लेकिन ओ बर्बरीक ने बठे भेजूं, यदि बर्बरीक वो यज्ञ सफल करवाई दे ब्राह्मण देवता को, तो बर्बरीक ने एक एड़ो आशीर्वाद मिली, दुनिया में अमर नाम हो जाए। घटोत्कच कियो, प्रभु आपरी इच्छा। घटोत्कच तो पाछा हिडम्बन वन में जावे और भगवान कृष्ण देखो बर्बरीक की ड्यूटी लगावे गुजरात महिसागर बड़ौदा कने, महिसागर माथे, महिसागर तीर्थ में ड्यूटी लगावे। बर्बरीक चोखी तरह देखो सजना ड्यूटी निभावे और सजना मगध देश को विजय नाम ब्राह्मण बठे यज्ञ करने आवे और बर्बरीक बठे ड्यूटी करे और अठीने देखो कैरव और पांडवां रे बीच चौपड़ पासो रमीजे, लेकिन पांडव बीरे मांयने हार जावे क्योंकि कैरव कपट कर लेवे। और देखो पांडवां ने सजना पाछो वनवास मिले और वो वनवास पांडव काटण वास्ते गुजरात बड़ौदा महिसागर कानी रवाना हुआ है। अरे बठे सजना ड्यूटी देखो भीमजी रे पोते बर्बरीक री लागोड़ी। पण पांडवां ने ठा कोनो के आपां रे पोते री ड्यूटी लागोड़ी है। अब देखो बर्बरीक बठे ड्यूटी करे और घूमता घूमता माता कुंता रे पांचू पांडु बठीने गया और माता कियो, रे भैया मने तिस लागी, अठे कोई पाणी री व्यवस्था है? भीमजी कियो, माँ और भाई साहब, थे तो अठे बैठो, हूँ जाऊँ थारे जळ री झारी भर लाऊं। अब जळ की झारी को नाम लियो, जरा कुंता कियो, रे भैया थोड़ो ध्यान राखजे, ओ बारवास को इलाको है। भीमजी कियो, माँ, थारे बेटे को तने ध्यान कोनी, तू होच मत कर, थे हमणे आराम करो, हूँ थारे वास्ते पाणी ले रहूं। अब भीमजी हाथ में झारी ले परा और जळ भरवाणे वास्ते गया है, तो अब देखो सजना बर्बरीक बठे ड्यूटी भी महिसागर में। और महिसागर रे मांयने भीमजी देखो जा और झारी भरण वास्ते लागा, मन में विचार करियो, कुल्ला उल्ला करला बस पाणी घणो ही है। अब कुल्ला कर परा कुल्ला ने भीमजी मांयने थूक्यो है। के बर्बरीक की नजर पड़ी रे, ओ कुण है? बर्बरीक ने कांई ठा आपां रो दादो ही है। बर्बरीक तो ई लीला ऊं अणजाण हा। और बर्बरीक हेलो करो रे, कुण है भाई तू? तने शर्म कोन आवे भाई? शर्म रो नाम लियो और भीमजी कियो, तू कुण है भाई? बर्बरीक कियो, मांडी पछ पूछां, पहली थे बताओ अठे कुण हो? पाणी पिए जको है ने, झारी भर लेजे जको है ने।